कि रहरी के तीन गो पत्ता तीनों का चना रहे अहितवा के तीनों बहिनिया तीनों रंडी बाज है। गाना सुने आज भर ढेउदा ढोढ़ी जाने छिउदा पतिया नतिया पटना बा देवाना ढोढ़ी चटना बा देवाना ढोढ़ी चटना पतिया नतिया पटना बा पतिया नतिया पटना देवाना ढोढ़ी चटना बा देवाना ढोढ़ी चटना। चुतिया कुछ पत्रकार वालों ये लोग ओजह से भोजपुरी अश्लील हो गई। भोजपुरी को अश्लील कहते कहते आज भोजपुरी को अश्लील बना दिल। माला से साला ना वही से यारी या बनलोग और भादो में उजारी ये जानला लगी। आप अपनी माँ का आशीर्वाद जाके लहंगा उठा के लेते हैं। कुछ ऐसा पत्रकार वालों जौन भोजपुरिया सिंगर पर साफ हाथ धो के पड़ गई वालों ये लोग दूगो गानवा लोगता आज हो रे ढील दो ढोड़ी जनी छील दो आ डेवरा ढोड़ी चाटवा बा हे मर दिया लो तनिक यह दू गाना लगता हो। भोजपुरी में अन्य प्रकार के गाना आइल बा तनिक एकरा पीछे पड़ल वाले एके कारण बा ई गानवा खूब सुपर हिट जाता। तो एकरा पीछे अगर हमनी के विरोध करम से तो वो जाने वाला वो सिंगर के जाने वाला वो गाना के सुने वाला लोग हमनी के जान जाई। दोसर तो हमनी कोनो रीजन नहीं के मर दे बताओ लोग वो गानवा अब पूरा वर्ल्ड लेवल पर बाजता आज बड़ ढील दो चाहे हई गाना देवरा ढोड़ी चाटो ये हमनी के तो गर्व होता है बात से। इतना भोजपुरी के एगो यूपी बिहार के इंडस्ट्री के गाना माने समझी जे दूसरा दूसरा देश में बाज रहा बा दूसरा दूसरा जगह पर बाज रहा बा दूसरा दूसरा स्टेट में बाज रहा बा तो हमनी के खुशी होता आ तोहनी के तो साफ विरोध करे पर लागल बालो मर देलो ये का तो पर्न वीडियो हटे तो ओंगे वीडियो बनता आ जाके देखल ना बॉलीवुड में हॉलीवुड में मरदे कैसन वीडियो बनल वो वीडियो तोहनी के ना लोकला मरदे साफ तनिक भोजपुरी पर पड़ गल तनिक टारगेट हो गई भोजपुरी अश्लील बा तोहनी के मर्द भोजपुरी को अश्लील बना दिल बाड़ू। ये कुछ पत्रकार बड़े लोग चुतिया पत्रकार कहे के ना लेकिन ये लोग कहते हैं चुतिया कुछ पत्रकार वालों ये लोग ओजह से भोजपुरी अश्लील हो गई। भोजपुरी को अश्लील कहते कहते आज भोजपुरी को अश्लील बना दिल। कहाँ बा भोजपुरी अश्लील वो गाना अश्लील लगता तनिक मनोरंजन पर देखता संज में चीजवा जो होता तनिक देखा करता लगी मानू यार बेचारा भोजपुरी में मनोरंजन खातिर करते लोग तनी ओकरा से एंजॉय करी तो हनी के साफ मर ले वालो दिल पर जे हाँ अश्लील बा कहाँ से अश्लील बा भोजपुरी में अश्लील नहीं के सब लोग पूरा पत्रकार अंकिता के पीछे पड़ल बा। अंकिता के जे मतलब जे ओकरा संगे गलती कैले बा ओकरा जल्दी से जल्दी कड़ी से कड़ी सजाए मिले चाहिए आ तोहनी के तो साफ भोजपुरी के पीछे हाथ धो के पड़ल बा भोजपुरी अश्लील बा घंटा अश्लील बा। कोई ढोणी मंगुरी लगा लो तो ना चलो पूछे पवन सिंह से तू कहा ये सब कर लो आ एगो छोट मोट सिंगर बुलेट राजा बड़ा ना चंदन चंचल बात मानू जो छोट बेरादर के बड़े लोग चंदन चंचल आ बुलेट राजा एक जना जादव जी बड़ा ना एक जना माला जी बड़ा तो तनी के एक आदमी के पीछे पड़ गई सुन जानता नहीं बा माला से साला ना वही से यारी या बनलोग और भादो में उजारी ये जानला लगी एगोड़ा वहीरे बा एगोड़ा माला है बा उ ना रिलेशन हो तनी के साफ माने चिल्ला के भगवा लगी तनिक दोनों आदमी के पीछे पड़ गई बड़ी चंदन चंचल आ बुलेट राजा ई का हो तनिक हो तनिक और कोई नहीं खेला जानी ना पवन सिंह से पूछल लगी तनिक कितना अश्लील सॉन्ग गईले बा चंदन चंचल आ बुलेट राजा इहे दूगो अश्लील बालू तनिक साफ बुलेट राजा के देख लेंगे वीडियो तनी देख लेंगे कितना एक पीछे पड़ गई बालू। नमस्कार प्रणाम नाम लाल बाबू प्रेमी यादव हो और वह देख रहा लाल खेसारी प्रेमी यूट्यूब चैनल आ लाल बाबू प्रेमी पेज अगर हमारे पेज बनी तो पेज के फॉलो करी अगर हमारे चैनल बनी तो चैनल को सब्सक्राइब करी। जय हो भोजपुरिया समाज। कुछ पत्रकार लोग के हम रोज लाइक करें टेंशन मत ली लगी ये कुछ पत्रकार लोग अपने आप के पैसा कमाए खतरा नीचे गिर जाता लो सा आज भर ढील दो ढोड़ी जन छील दो आ देवरा ढोड़ी चाटो भाई अश्लील देखता लो ये लोग तो माने बड़ बड़ घर में मास्टर लोग घर है जे माने पत्रकार वालों नु ये कहता लो अश्लील बा इहे रतिया में कानवा में ब्लूटूथ ठूस ले वाला लो आ रात भर सुने लालो आ लोग घरे कोनो जग प्रोजन दे इहे बजा वाला लो आ जे जो अश्लील कहता नु उ रात भर सुने ला भोरे उठ के फेसबुक पर लिखेला जो अश्लील बा तो गाना अश्लील नहीं खे। भोजपुरी में कोनो गाने में अश्लील नहीं करू अगर एंजॉय के तौर पर देखते हैं तो आ गलत के तौर पर देखते हैं तो हर चीज गलत बाटे काहे कि भोजपुरी दू अर्थी भाषा बाटे जौन चीज बोलते हैं ओकर दूगो अर्थ निकलेला। ठीक बा नमस्कार प्रणाम।